आए, इसका के दर्द हो सै? जब तावली तावली हाथ चला ले तो। सूखा वो तूड़ गेर राख्या सै, उसमें हाथ मार के नू देखे सै, अक बिल्ली का भिष्टा तो ना सै उसमें, ना तो वा तूड़ी बे राखी। माँ, बाबू नाट गया, न्यू बोल्या दोपहर पाछे डांगर बांधांगे, बाद में नीर दिए, इब बेड़ी पीली हो जाए या। तेरा बेन का टेम होगा ना, इतना तो आंधी उड़ा ले जाएगी और खाली खोर हो जाएंगी। कोई ना माँ, जे तू कहवा तो इब बे दूंगी फिर। जो कहवा का मतलब कोनी, काम बण्या करे काम के हिसाब तै। नू जुड़ जुड़ करे तो काम ना चाले बेबे। कोड पे टिकड़े पोगी बता, उरे लागी रहेगी तो। तो सारा ही करदी रहूं मैं तो। सारा ही करदी रह, सारा न तू मारे सै धरती मोदी। के हो रहा है? मेरा तो के बेरा किमे हो रहा संगना, यो के सै? या कैल्शियम ल्याया हूँ मैं हस्ती प्याण खातर। क्यों पिप्पी ठाई हांडे सै? किमे होणी जाणी कोनी इसतै, दिया अगला की उल्टी। टेम पे न तूड़ी बीज दिए कोनी, कैल्शियम तो पूरी होती होगी। बेरा कोनी, बड़ा बताओ तो बहुत बढ़िया था, दूध भी बढ़ाओगी ताऊ, और हाड भी मजबूत कर देगी, शरीर भी ठीक रखेगी। बाबू। रहण दे, पीसा का खो सै सारा, ठीक सै। वो बिल्ली के भिष्टे जान के काढे, वा बिल्लड़ी ब्याह तो के रही सै, सत्यानाश हो रहा हाड़े। माँ, बढ़िया दिखे, दे देंगे भैंस ने। दे। रहण दे वैज्ञानिक, इतना दिमाग ना चलाओ। फिर बहू का क्यों सर पर चढ़ रही है तू? किमे कोन चढ़ रही सर पर, तेरा काम सै वो कर ले। और दिया इस पीपला ने उल्टी और पीछे ले आइए। ठीक सै, ओड़ा तो रोर चाट मरण आ गई इसने। जी मैं तो नू कहण ला री, खप्पर भरणा ना, उल्टा दिया ये, बोले ओड़ा धरूंगा। क्या खातर है? और तावली सी करके न टिकड़े पो दे। करा सूरी बरगे उठा ना। वा पिप्पी मन्ने दे ल्या, मैं दे के आऊंगी। तेरे बस की बात कोनी। उधमस ठा राख्या सारे घर का कती। ओ मोटे दिमाग के, तेरे दिखता कोनी झाड़ू काढण लाग रही हूँ, कट्टे लेकर घिसड़ा के भीतर जाण लाग रहा तू। अड़ा। क्यों? अरे खड़े हो। दो दिन लग गए मन्ने साफ सफाई करण में, तम रहो क्यूकर थे इस ढूंढ में? अरे कमाल की बात होगी भाभी, किसी साफ सफाई करण ला रही है तू, नाश करे ये ढूंढ का। या तो खेत की कोई कीमती चीज सै, बाहर नहीं धर सकता मैं, इसकी भीतर धरूंगा। खेत की कीमती चीज ना अपने खेत में रखो, भीतर बाड़न की कोई जरूरत नहीं है। और भीतर जो और टंडा टेरा पड़ा है थारा, उन्हें भी ठा के बाहर गेर। क्यों? क्यों के होती? दो कमरे हैं नीचे, इनमें थारा खेता का सामान ना बड़ेगा, माणस कित जाएंगे? मेरी बात सुन ले भाभी, जे तन्ने इतनी इस ढूंढ तै नफरत है ना, तो ऊपर चुबारा में रह लिया कर, नीचे रहने की किम्मे जरूरत कोनी है। मेरा तो जमींदार वाला सांग न्यू पड़्या रहा चौगरदे। ना, यो सांग भांग तू चुबारा में चढ़ा ले, अपने बस की बात ना है, ऊपर नीचे, ऊपर नीचे परेड होई रहेगी 24 घंटे। अरे एक बात बता, इतने टाइम तो तू यो जमींदारा करन लाग रहा है, के कमा लिया तने? अरे तू एक कोठा बनाण जोगा कोनी होया खेत का में, यो इस तरह का कबाड़ उड़े धरया करे हैं। हाँ तो तम शहर में रह गए थे, तम कितनी गिन्नी कमा ले? थम दे दो किमे। मौका चाहिए बात को ऊपर चौका मारण का। कमाल की बात करा है, जिस दिन उरा घर तै लिकड़े लाख रुपये लेके गए थे, अरे आज थारा धोरै भाड़ा भी कोनी। हाँ तो कोनी होई बरकत, कोई बात कोनी होई, जब बड्डे बोल बोलने की जरूरत ना, आज ना होई तो काल हो जाएगी। तो फिर मैं कद बड्डे बोल बोलूं हूँ, जिकरा तन्ने करया है। जिकरा तन्ने करया है, दो दिन हो गए, फिर भीतर बड़ा रे, मैंने खूब बात करती ना मने, वो तो मारा क्या भीतर है? बावड़ी बूच हो रहा है, टाइट कबाड़ नाट दे, मैं गाल में मारूंगी पका के ने। यो तो भाई करड़ा काम हो गया, तू तो अच्छी आड़े थानेदार नहीं आई। थानेदार नहीं आई, देश में सड़ा अंधा है, इनमें तो क्यों काले तेल का सामान पड़ा पाओ, भीतर को किमे पड़ा पाओ है। तो फिर घर की चीज तो घरां ए रहवेंगी, खेत में बाहर न गेर जाए, को ले जाएगा ठा के ना। खेत की चीज सै ये, घर की चीज कोन्या। और सामान ना जगह सरे सुथरा लाग्या करे, कित्ते हो किमे हो गेर के ना रखे। अरे रहना आवे कोनी आंदा, इसे तेरी और रांड सै, हैं? क्यों करूँ तुम 18 के सारे ढूंढ का, किते बिल्लियां की लींड पा, किते कुत्ते की लींड पा, भीतर पड़े। बेसुरे किते के बेरा नी क्यों कर रहे थे। माँ, मने कहूँ ते काल चून थोड़ा ही पीस्या, वो खत्म हो गया। डांगरा ने तो बना ली रोटी। के बात है? क्या ते? डांगरा ने तो रोटी पोगी तै। तो सवेरे की लाइट ही कोनी आई और पीसना करूँ तो, पीसूं तो। देख के बात मारण लाग रही सै। अर जब चार दिन लाइट नहीं आवे तो के खुआओगी बेबे तू हमने? डांगरा का चून है। माँ, फिर कितना काम करूँ, रहेगी गलती काल। मैं इनको घणी बोलण लागी दिखा है ना, बार बार पे कितनी ना बोलूं भाई मैं, कितना का हाथ पोंछूं, तेरा काम में बरकत सै कोनी। माँ, दो कट्टे तो मैं इसका दलिया दलिया किमे चून पीस्या उन खातर, इतना लाइट भाजगी। डांगरा का तो तने इतना प्रबंध बन दिया, माणस के खाओगे बेबे? तेरे बुड़के बाढ़ेंगे। माँ, इब लाइट आवेगी नी, जे एक पूरा कट्टा पीस दूंगी। और जब नहीं आई तो फिर सही इलाज? माँ, आवे तो गी है, न्यू क्या तो कहना आगे कोनी आंदी। तन्ने बेरा सै, तू सै बिजली बोर्ड में लाग रही सै। क्या हो गया? के हो गया भाई? खाण की तो छूट ही कोनी, और डांगरां के तीन कट्टे दळ दिए, बता। फिर इब इसका पुट के बैठा? दो बार छाण ल्यूंगी, यो उसा ही हो जाएगा। डांगरां बिना पीसणा करे उड़ा सै, दो बार छाण ल्यूंगी, डांगर कोनी हमी। अरे एक बात और बता दे, डांगरां आला तो उस किल्ले में तो रख रखा है जिसमें सात कट्टे पड़ रहे हैं यूरिया के। देख ले भी तो, मारा याद मोए। बे माँ, एक घरां थानेदारनी बैठा दी तन्नै तो लेके ना। के हो गया? अंजन का हंडल था और दो पीपी थी, भीतर लेके कोनी बड़न दिया, न्यू बोली तमने तो गोबर खाण बरगा ढूंढ के रख्या सै। भाई, या भी एक सफाई देणी हो रही सै जमा, न्यू बेरा के भाई जमींदारां का घर सै, तो जमींदारां में तो न्यू होया करे सौदा। वो झाड़ू और तोड़ेगी, न्यू ला रही थी मन्नै रगड़ रगड़ के किस राण है, वो सारा क्रेशर नै पाड़ेगी, गिरवा था मसाला। कोई ना, मैं करूंगी उसतै बात। बेबे, आराम तै कर लिया कर किमे। अर मेरे मुंह कानी के देखै सै, इब के बणाओगी न्यू बता दे मन्नै। यो मौसम खराब चाल रहा, अच्छा 10 दिन तक लाइट नहीं आई तो न्यू बता दे किसकै टोपियां ठाऊंगी मैं। तो फिर माँ, चावल बणा ल्यूं? आलिया के पेट सुआलिया तै ना भरया करें, रोटियां तै पूर्ति पूरी होगी उसकी। तो फिर माँ, मेरी ताई और कनूं लियाऊं चून थोड़ा? मैं तो ठाके टोपियां जाऊं कोनी, और जितने दिन भी लाइट नहीं आओगी, इतना तन्नै मांग के ल्याणा पड़ेगा, तन्नै घालूंगी गलिया में। कोई ना माँ, मैं ले आऊंगी, फिर उतार देंगे उनका, लाइट आए पाछे। इब ले ही जा, फिर भर भर टोपियां दे ही जाइए गाला में, है, क्यों नहीं लगा ना ले। माँ, न्यू कहूँ था, इसनै समझा दे, न्यू कहूँ था बेबे, इस तरीका तै रहणा अंदर है, तो थारे चुबारे में गाभे गेर लियो, नीचे तो न्यू काम चालेगा, के करांगे मेहमान न्यू? भाई, इसनै कोनी बेरा सासू का मतलब का, मैं समझाऊंगी आराम तै, इसकै दूंगी ना उठदी बैठदी का कट्ट्या पे, जिब आप समझ में आ जाएगी इसकै। अर घर घर तै ना समझाया, तड़कै खेत में घालूंगी अर शाम नै बाड़ूंगी, जिब अकल ठिकाणै आओगी इसकी। सब किमे चटाया ही छोरे कै गेल जाके नै। वो देख ले बाबूजी, चटा के आई हो के पावली बूच था। मेरा सुसरा गेल अपणा टेम तो बचदा हांडै है, लाख रुपयां की पूड़ी पोई दी, उन लाख रुपयां में तो खेत में कोठड़ा बण जा आराम तै। भाई, ये तो ना देखें इस बात नै, ये तो न्यू सोचें जणा पेडा बो राख्या झड़का ले हैं, अर ले अपणा निपरिया में। तो माँ धान नै प्यो तैयार होण नै रही है, भाई साहब नै कह दे खांच के ना, उड़ै भी संभाल राखा किमे, मैं न्यू डोले बांधण लाग रहा हूँ, कदे ट्रैक्टर आले नै पकड़ूंगा, उड़ै पाड़े पुड़े ही मरवाणे पड़ेंगे, जिद्दे तो बात बणेगी। अरे भाई, मैं कहूंगी उसनै, यो पीसणा करूं थी, थोड़ा बहुत जहर तो दिखा। लाइट का के भरोसा, कोड बरागी जिद्दे चला दूंगी चकला, इसनै तो कहण दी, अक मांग ल्याऊंगी, मांगे मांगे पेट भर जाएगा के? भाई, मेरै तो राम कहानी समझ में नहीं आ रही यार। तेरै कोनी समझ में आ भाई, मेरै समझ में आ रही सै, अर मन्नै मेरे हिसाब तै करणा पड़ेगा। बेरा कोनी के बगन कर राख्या है, गोसा ए कोन दाब राख्या, सुणै है के? किसनै बोला बाबू? आयो, तेरी सासू नै बोलूं था बेबे, कड़ै जा रही है? घर नै कोनी, बाहर जा रही है माँ तो। फिर बेटी वो बाहर जा रही थी, इसारे में गोसा तू दाब देंदी, इब होक्का क्यां गेल भरूंगा मैं? ओहो बाबू, घर के बड्डे इसे हो रहे हैं, तो छोट्यां नै तो गलत चालना है चालना। एक जोटा मतलब सारी राख रूख सामर कै नै मैं बाहर कुरड़ी में गेर कै आई हूँ, इब फेर तू न्यू कहे गोसा क्यों ना लाया? तो बेटी आग धरण और कड़ै जांगा मैं, गोसा तो आड़ै दबना था तमनै। दब लिए बाबू, जितने दिन गोसे आड़ै दबने थे, आज के बाद कोना दबां आड़ै। एक बात बता बेटी, न्यू तो तड़कै तू मेरी खटोली नै भी बाहर मारेगी फेंक कै। खटोली नै क्यों बगाऊंगी बाहर, अपणा बैठक में आराम तै सो। अर रही बाबू आग बाळण की बात, अपणा उड़ै घेर में बाळ्या कर इस आग नै, अर माँ नै आए पाछै कहूंगी, यो हारा भी आड़ै तै ठा कै नै, अर उड़ै घेर में धर लेगी। यो धुआंधाड़ हो है ना, मन्नै सांस कोनी आंता, नजले की दिक्कत सै मेरै। एक बात बता बेटी, याड़ै कदे तै आग बणती आवै है, या काली पीली हो रही रसोई। हाँ, ये काली पीली नै भी मैं ठीक करवाऊंगी। कदे तै बळदी आई है ना, तो उस चीज का किते ना किते अंत भी होया करै। आज के बाद कोनी होवै आड़ै। हाँ बे, ठीक, तम थारा काम धंधा नै कर लो नै, आड़ै आके बैठ गए, थारै है को पिसा गोज में, कराओगे रसोई नै ठीक है। म्हारे आए होड़ का रोणा तो सारे कुणबे का पड़ रहा है। एक बात बताऊं बाबू, म्हारा भी हक सै ढूंढ में, अर टोटा नफा किस काम धंधे में कोन्या होंता? आज टोटा हो रहा है तो कल नफा भी हो जाएगा। बेटी, जै जमींदार के लाख रुपये मर जाए ना, तो जमींदार 5 साल पाछै बिक जे है। इब तू देख ले। तो हमनै कौन सा जमींदारा करणा बाबू, हम किते 5-4 साल पाछै कोन्या जावां। तै किसा गोसा ठा रह्या है यो? यो गोसा रांड तन्नै ठुआ राख्या है। मन्नै तेरे तै न्यू कही थी, मैं जोड़ परतान दी होक्का भरूंगा, तन्नै आग क्यां कोन दाबी? तो फिर मैं तो कह के गई थी रीना नै, बेबे मैं घेर का करके आऊं, तू घर नै संभाल ले। हाँ तो संभाल तो लिया, देखिए क्यूकर चौंधे मारे हैं, भीतर तै लेकर साल मर आंगण ती देख, सारा सामर राख्या है। खूब चौंधे मारे हैं बेबे। के बोली तू प्रदीप नै? के बोली? अक यो कबाड़ बाहर गेर दे। हाँ तो, मन्नै तो आड़ै तै भी सारा सामर सुमर के बाहर गेर दिया, रे हारे उरे ना, आड़ै तै ठा ले पर मा चूल्हे चाल्हे। उड़ै घेर में टेको। मेरा हारा बोले आग आला बाबू, ओड़ै ले जे बाहर। क्यां तै ले जा बेबे बाहर? या आड़ै ना चाहिए मन्नै किम्मे भी, गंदगी नी चाहिए मन्नै, सांस कोनी आंदा मन्नै गंदगी में। बेबे, 2 दिन पाछै गंदे हमें भी होवांगे तो हम भी कुरड़ी पे ही पड़ांगे के फिर? ओए होए, कोई अच्छी चीज सिखाओ ना तो सीख लेनी चाहिए इंसान नै। अच्छी सीख कोनी या, बहुत गलत बात सै। दो तीन तो कमरे सारे ढूंढ में, हैं? इन किसे में राख भरी पड़ी है, किसे में कबाड़ भरया पड़या है, किसे में किम्मे भरया पड़या है। ये सफाई हमने कोनी करणी बेबे, म्हारा जुकर पड़या ना उकर पड़या रहण दे। हाँ बेटी, ओड़ै शहर में रहा करते तामी, ओड़ै अच्छे बड़े हॉल थे, साइकिल भी मसां जाया करती थारे बारणे आगे। ओहो बाबू, गाल नै छोड़, गाल में थोड़ी बसणा हमने, घर में रहा करते। घर कितना साफ सुथरा था, सारे घर में तो टाइल बिछ रही थी, हैं? और धूमा धामा नाम की कोई चीज ना थी लो धोरै। तो के था फेर ओड़ै, खाण नै किमे पाया कोनी करता? उन टाइलां नै चाट के सोवेगी के? Tile, tile. यो गंदगी ठाकर उड़ै गेरो। ल्याके बना दिए। खत्म करो कहानी। ओ कब भरूंगा मैं? ओ मोटा दिमाग, मंदबुद्धि। क्या हो गया? खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो ले। के लग गया इसकै? के लग गया इसकै? अरे खेस सै यो, इन्नै ओढ़ के सोया करूं मैं, तू ये नीचे बिछा रही है। बेबे, उरे झाड़ू मारया था अर जद बिछा लिया, किमे कोनी बिगड़े इसका, झड़काया अर उसा का उसा होया। तुम सारा कुणबा मेरे पाछे क्यां पड़ रहे हो? यो मेरा खेस तन्नै बिछाण नै पाया, तेरे के आग लग गई थी? अपणा बिछा ले नै। तेरा मेरा के हो था बेबे, उरली खाट पे यो ही पड़या था, मैं चक के ली आई। इसे घर में रहंदी होगी तू भी। तेरा मेरा यो होया करे, जिन बिस्तरा पे मैं सोऊं हूँ, जो मैं ओढ़ू हूँ, वे मेरे हैं। जिन पे तू सोवे है, जो तू ओढ़े है, वे तेरे हैं। ठीक सै, दूसरे के गुदड़े लत्ते कपड़े यूज नहीं करया करते। के के समझाऊं तमने? बेरा नी, तेरे तो रूल न्यारे हैं। जद तै इस घर में आई है नी, न्यार विचार काढ़े जागी हर काम में। 70 ढाल की बीमारी लाग जाएंगी, ठीक सै। नीचे बेरा नी कितने ढाल के तो पां आ रहे जा रहे हैं, किमे कुत्ता लिकड़ै है, किमे बिल्ली बड़ै है, हैं? आड़े तन्नै या बिछा के नै गेर दिया, कितने जम हो जाएंगे इसके में। म्हारै बीमारी लाग रही है के कोई बेबे? दे दे मन्नै यो, इब तो टांका लगा ल्यूंगी, बिछा ल्यूंगी इसनै। हाँ, दूसरे की चीज पर नीत बिगा के रख्या करो तुम। बेबे, दूसरे तो तू मानदी होगी, हम तो कोनी मानना। रही बात साफ सफाई की, जितनी साफ सफाई रखेगी नी, उतनी ही ज्यादा बीमार होगी। म्हारे आली ढाल तरियां रह्या कर, सब दिन माटी में, कादा में, जद ठीक रहेगी। 70 भांत की जो तेरै बीमारी हो रही है, नजला, सांस। तुम करो ये बीमारी, किते धुम्मा ठा दो, किते धूल ठा दो और पकड़ी खेस नै। इब मेरे पै ओढ़्या भी ना जावे। और ना नया चाहिए है, कदे नू सोचती हो दे दिया था, इब बात खत्म होई आड़े की आड़े। अपणी बेड में तै, चाहे अपणी संदूक में तै काढ़ के दे दिए ना, सारे गाभे कै आग ला दूंगी आड़े गेर के ना आंगण में। कोई बात नहीं, घणी ना बोले, मेरे संदूक में घणे खेस पड़े हैं, एक कोनी तू दो ले लिए। हाँ ठीक सै, ले लिए दो। सड़ांधली, देख के कब तक ये नहांदे कोनी, अर ये मन्नै सफाई का ज्ञान देवे हैं। बेबे, बिना नहाए धोए म्हारै तो कोई बीमारी कोनी होंदी। ओहो। बेरा नी किस तरियां का दिमाग है, सब दिन साफ सफाई, साफ सफाई, भीतर बड़ो तो चप्पल काढ़ के। अरे प्रदीप, ये काले पीले लतड़ियां कै हाथ लगा देगा भाई। बरात में तै आया पीछे बदलने तो होया करे ये, अक न्यूए माचे हांडी जागा। काले पीले क्यां में हो गए माँ? ये लाग रहा इसे रेड है। यो नट ढीला हो जाए बार बार में। ओ बाबू, के करेगा इसका? अरे इन्हें भीड़ा करूँ हूँ, यो बांध रख्या जमा लंगर तै। फिर तेरे यो मोटा। राम राम बेटा, आजा। सुमित, ठीक सै? हाँ, ठीक सै, ताम ठीक सो? हाँ, ठीक ठाक बेटा। किस तरह आणे हो गए बेटा? काम में आया था ताई। काम आया था, बता फिर। यो तो ठीक टाइम पे आ गया माँ। और एक काम कर लिया। हाँ भाई, तू लंबा भी पड़ा है और चल दोनों जने पैड़ी लगा के ना, और उस टांडे पर तै बाबू वो सामान तार दिया सारा। भाई, सामान तो पाछे तरवाऊंगा, पहले वो कापी वाला हिसाब कर दो मेरा। कापी वाला? कापी कौन सी भाई? लेन देन वाली कापी का। तो बेटा, उन लाख रुपया का टेम रह रहा है बे, और आण की क्या जरूरत थी? तू फोन कर लेंदा मेरे धोरे, और मैं पहुंचा आऊंगा टेम पे। ताऊ, उनकी कोनी कहंदा 1 लाख रुपया की, 50,000 रुपया की कहूँ हूँ। 50? कर लिए है रहते ना? यार कमाल की बात हो जाए, मैं इनका भरने नहीं गया कदे। इसने को लिए ताऊ, वो शहरी बाबू रहे अपने, उसने लिए थे 3 दिन खातर। तो हमने बेरा है कोनी, यो कद खड़ा पाड़ दिया उसने। फिर ही बताण लाग रहे, सुन ले। तन्ने बेरा कोनी, वो दोनों को था बता रखी है मैंने घरा। ले, आड़े भी टोटा कर दे चाले हैं। चाले पाड़ दिए भाई इस टिंगर ने। मैं इनको बाहर तो के गया से, घर का दड़ा करण हो रहे से जमा। रे फिर तू भी तो म्हारा मुंह माथा फूक दिंदा, अक ताऊ वो पीसे मांगे नू नू। ताऊ, मैं तो बाहर जा रहा था, कल आया हूँ मैं तो, कल आके कापी देखी, उन्होंने बोला घरां दे आऊंगा, घरां दे के कोनी आ रहा वो। तेरे पे म्हारा फोन नंबर था, प्रदीप धोरे फोन कर दिंदा तू, यो मेरी बात करा दे रे। ताऊ देख, इन बकवासां में तो मन्ने स्वाद आंदा कोनी। उसका फोन आया मेरे धोरे, न्यू बोल्या अस्पताल में हूँ, 50,000 रुपये गेर दे। मन्नै ऑनलाइन गेर दिए, our new बोल्या 3 दिन में दे आऊंगा, इब ताईं आया कोनी वो। अर सारी हाण का लेण देण सै। भाई, ये तन्नै ऑनलाइन गेरे हैं ना, तो ऑनलाइन नै ले लिए उस पै, और उस टिंगर नै आ जाण दे, मैं देखूंगा कड़ै के करण लाग रह्या है वो। इन्नै किम्मे कोनी करणा, इन्नै घर का बिटोड़ा करणा सै। अर मन्नै 20 बार कह राखी सै, यो किम्मे कोनी करै, तू इसनै गेल नै लगा ले खेत में, जो कामयाब हो जा। अरे फिर रांड उसनै आ तो लेण दे बे घरां। आया ए कोनी सै वो इब ताईं। बेटा, कोई बात कोनी, मैं हाथ जोड़ूं हूँ और मैं सांझ तड़कै मैं आऊंगा। यो बेड़ा गर्क तो तन्नै करवा राख्या सै। आज ये ताऊ, ऑनलाइन का मन्नै कोनी बेरा, वो तो ऊं दिए थे 3 दिन खातर, अर ब्याज लाग गया उनका। ठीक सै बेटा, मैं सांझ नै पुहचाऊंगा तेरे। ठीक सै ताऊ, पहुंचा दियो। गारा बे राखी सै, थाप थाप के दे आइए ओड़ै। सांझ नै दे आऊंगा बेटा। तेरा जाम्योड़ा खड्डे पाड़ै है, और वो न्यू कह अस्पताल में हाँ, किसनै मारेगा अस्पताल में। अच्छा, वो। यो कसूर भी मेरा है, जाम दिया तो, हैं? दिया तो। ना, किसे का कसूर कोनी भाई, कसूर सारा म्हारा है, हैं? ओड़ै तो खेती करण लाग रह्या हूँ मैं, उसके रुपया भेज नहीं चलण ना रहा, ब्याजां में घाले बाबू सारे। बेरा है भाई, या खेती आवे जो वो घाल देगा ब्याज ब्याज में। रोटी का ल्याणी बे आज, फिर नू ना नू कहने लाग ज्या घणी ज्वार काट ल्याया। भाई ले आइए दो, दो तीन तो ले आइए। कड़ै जा रह्या वो टिंगर इब? एक साटी की भी पाड़ ले आइए, गेल्यां में मिल जाएगी। के, मन्नै बता के जा सै, मेरे तै तो बातें मत करै। मेरे कानी आंगली ना करै, काट दूंगा नहीं आंगली नै। मेरी आंगलियां नै काटै ना, इतना उसनै काट जो कामयाब हो वो। ला यार, रांड भी ओथरी खड़ी है। असल तो उस टिंगर नै देखूंगा, ल्या कड़ै है वो। ये चक्कर है तो मैं भी काट लूंगी गेल्यां चाल के नै। अरे तो राक्षसनी, डरावै क्यां तै है? क्यां में डरा दिया? तू तो पैड़ दाब की नू कौन आया करै यार? एक जोटा हो गया, तन्नै देखण लाग री हूँ मैं, पैड़ियां में खड़ी खड़ी, के बे न्यून, के बे न्यून, के बात? किन्नै ताकता हांडै तू? हाँ ला, तू देख ले। देख ले। ओहो, साहब नई पैंट बुशर्ट दिखा, फिर तो ऊपर खड़ा होगा ना। हैं? अरे कौन सा उरे चुकर तो दिखा तन्नै कोई? सारा सिमाना खाली पड़्या है। न्यू बता, एक महीना हो गया तन्नै जांदे नै, को अठन्नी, को चवन्नी, हाथ पे तो धरी ए कोन्या, किमे बचे हैं, सारे फूं फां कर दिए। मन्नै अच्छा 1.5 लाख रुपये सैलरी मिला है, 14,400 सैलरी सै, 2000 पीएफ कट गया। अब भूंडी सी टी शर्ट पहर के जाया करदा कंपनी में, शर्म और आया करदी। फिर एक जोड़ी या पैंट बुशर्ट और एक जोड़ी जूते, और किमे मेरा खर्चा हो गया आण जाण का। तो किमे बचा ए कोन्या? ये भी इतने बच रहे हैं, दोबारा फिर यो भी ना लिकड़ेगा आण जाण में। तो मेरे बारे में भी सोच ले, देखिए क्या हुलिया हो रहा है, हैं? अरे बराबर की मेरे धोरै चुन्नी नी, ढंग सिर की चप्पल नी, देख, देख चप्पल। तू एक बात बता, मैं पहलां तन्नै दुआया करता, सारा खर्चा तेरे पर करया करता। अरे एक दो महीने तू थ्यावस कर लेगी, तेरे किमे बिगड़ जाएगा? थ्यावस कर रही हूँ जिस दिन की इस घर में आई हूँ, ठीक सै, इस बार तन्नै मेरे बारे में सोचना चाहिए था। यार इतनी ऊंची क्यां तै बोल रहा है, नू बता दे, बहरे हैं के? बहरे तो सही। क्यों? बिना बोले तो छोड़ा कोनी तन्नै। ना बेरा हुआ किसी नै, तू बता दे। अरे ओ भाई। हाँ बाबू। मन्नै एक बात करणी है, अर आड़ै चुबारे पर नहीं, चाहे टावर पर चढ़ जाइए, ओड़ै भी आ जाऊंगा। फिर बाबू, किमे बात भी हुई होगी। अरे बात होगी, अरे भले माणस, लाख रुपये तू मेरे पर लेके जा रह्या और 50,000 रुपये ऑनलाइन करवा रह्या, के कर रह्या है उन रुपया का? बोलदे क्यां तै कोनी बे? बोले बढ़िया, के तो हमने सांप सूंघ गया। ऊं तो बड़ी तू नए नए कानून बणावै, यो होणा चाहिए, वो होणा चाहिए, आड़ै रसोई काली नहीं होणी चाहिए। तो बाबू एक बात बता दे, तन्नै थोड़ी ना देणे हैं, मन्नै लिए हैं तो मैं आप दे दूंगा। दिया क्यां तै कोनी? 3 दिन का नाम लिया था, वो सुमित घरां लिया पीसे मांगण खातर। तो कर ले तू सुमित तै बात। और बाबू, तू बीच में है कोनी, पीछे गए क्यों बोलण लाग रहा? खामखा आप बात कर लेगा। बेबे, वो मेरी सुपड़त पर रुपये मिल रहे हैं, आज तो पाछे 1 रुपया लेके दिखा दियो उस पे। यो के कहण लाग रहा है तेरा बाबू? तेरे किमे अल्ले पल्ले सै कोनी, अक सारी जिंदगी इनका मोहताज होकर रहोगा? देख बाबू, उरा छात पै आके जुलूस ना काढ़ै, किमे बात सै ना वा नीचे कर लिए, और पीसे मैं अपना आप दे दूंगा। लेण देण आली तो ठीक सै, नू बता उन पीसे की जरूरत क्यां में पड़ी है? जरूरत क्यां में होती बाबू, इसकी बेबे है ना, उसका जन्मदिन था, तो हाँ, गुट्ठी गाठी ले जाणी थी किमे, उसमें रलाण ती रुपया की जरूरत पड़ गई थी। ओहो, नाश करोगे टिंगर। तो नाश आली कौन सी बात है? मेरी बेबे के जन्मदिन पे भी ना जावां, बता। साली का साडू यारी किम्मे नहीं होंदी है। आहो बाबू, रहण दे, हमनै भी बेरा है, तू कितने सालियां चक्कर मारया करता। मेरी मौसी यार का तू तीसरा दिन पै आया करता। रै निकम्मी औलाद खोगे सब, क्या ना कमाणा तो किमे है नहीं तमने, लोगां गुट्ठे लाई जा और बाबू पाड़ी जागा। मामी आप दे देंगे। इब क्या हाथ रखा दुकान लाग रहा हो रे तू? ठीक सै। पड़ ले बाबू तले। आ जा, बकल तारूंगा। ले। बुढंगड़, चौबारा चढ़ के आया यो, इन्हें शर्म कोनी आई है? हाँ, शर्म और तो ऊपर कोनी आवे रे। और सुमित भी असली लिकड़या, उन्हें लिए पहले तो खेंच के ना बता, घरां कहने की के जरूरत थी? मैं दिंदा ही कोनी साला के पीसे। और सही है, हांडण दे आगे पाछे। देख ले, आवे नी चाल के ना। आ जा रे भाई, वार हो सै ना मन्ने। अर यो के, वा भी कोनी लिकड़ के आवे, बेरा ना के ओड़ै जड़ मत हो रही जमाई। रांड तू ये बोतल बेची जाइए, ठीक है, और वे उस लाऊंगा धनका के। के बोलण लाग रहा सै? धनका के। तो के करेगा इसका? कबाड़ सा घर में यो। वा रिन्ना की बेबे का जन्मदिन था। हाँ? रिन्ना की बेबे का जन्मदिन है, उस पै 50,000 रुपये जो सुमित पै ले रखे हैं ना, उसकी गुट्ठी गिफ्ट करके आए हैं। मैंने को तो ना, एक तो खड़्या होके गली में ना दंगाल है, और रही बात 50,000 की गुट्ठी करवाई है तो के बात होगी? इतना तो चल जाया करे फिर। रो रांड, इतना होया करे, हमने तो कद्दे कोनी दिया। तेरी टेम और थी, अर इब टेम और चाल रही सै। के बात होगी फिर? करवा दे छोरन ने कमाणे सै, अर छोरन। माँ, ये पाए मन्ने तोड़े। फिर ये पाए तो बेबे पीतळ आली टोकणी और उठा लिया, फिर उसका के करेगी? एक झोटा में लिकड़ के आई रहता है। माँ, इतने रुपये कोनी देवा यो, सस्ता लगाओगा। न्यू के बेरा बेटी इसने आग लावेगी, पीतळ सस्ता नहीं रह रहा, महंगा हो रहा है। मैंने कहा, एक तो जरड़ी ना पीसे, आराम तै बोलूं ना तो आराम तै बात कर ले। अच्छा। सुधाई सिर पर ना चढ़ाए। अच्छा, मैं सिर पर चढ़ जाऊं हूं तेरे। माँ, और भी ल्याणा है के कबाड़ जी? के ल्याओगी? यो तो एक महीना में लिकड़ के आई सै। चल जा भीतर ने। अरे तू के खड़्या खड़्या देखण लाग रहा है? भीतर जाके बैठ जा। छोरे ना अपने हिसाब तै घर बसा लेण दे, ना उजाड़े इनने। मैं कोनी, तू करे है यो काम। 50-50 हजार की बिंदी लावे है नी ये, ठीक है, दिन का 1000 रुपये ब्याज चल रहा है, कड़े तो पाड़ूंगा। या पाड़ लेंगे। अरे इतना ऊंची बोलने की जरूरत कोनी सै, वो कबाड़िया सुन के आवाज नीन की नीन चल्या जाएगा। यो आड़े न्यूए रह जाएगा दंगाला धरया। बैठ जा भीतर, तन्ने कहण लाग रही हूँ। मन्ने तो सुना है, फिर तन्ने एक बात बताऊं, रांड आखिरी आला दिन तू रोड पे ल्या देगी, न्यू भीख मंगवाओगी। देख लिया चाहे तू। घर न्यूए ना बसाया जा, आंधी में दीवा लाणा सै। ठीक सै। यो कौन लग गई इन पे, यो तो बुझेगा। आ तो चाल जा। अरे आ जा रे भाई, आड़े खड़ी रहूंगी क्या मैं? माँ, माए। के हो गया? देखो पतीला। के देखो पतीला का? मैं जब चंपा ने कहूंगी ना, तो तमने न्यू लागेगा या कानून छाटण लाग रही है। तीसरी बार ल्याई हूँ जूठा पतीला गैस धोरै तै ठा के ना मैं। जब उसने अगर यूज करना है हो तो धो के क्यां तै कोन धरा उल्टा ए? देश में के कीड़े और मकोड़े सब किमे फिरण लाग रहे हैं गैस के धोरै के। बेबे, दो घूंट गेर के नै धो ले टोपिये ने, मेरे धोरै ठा के ल्याई इतने, क्यों मन्ने धोणा है? तन्ने धोण की कोन्या कहंती माँ, यो टोपिया तेरे धोरै ज्यां तै ल्याई हूँ, ताकि तू उसने समझावे। मैं नौकर कोन्या इस घर की, अक सबने कर कर के दिए जाऊंगी। रासा हो गया बेबे रीना, यो तो सारी हाण दवानियों का समय काम में टूट ली, और तू इसकी जूठी चीजां ठा ठा के ल्याण लाग रही सै। अर सै कित री वा? फोन पे। सारी हाण काम में के है? हाँ, फोन ने कान के ला के नै घेर के नै भाज के नै गई है। बेबे, ये फोन हो गया कि या लुगाई होगी? टाइम रहंदे संभाल ल्यो, मैं न्यू कहूँ पाट ठा जाएगी या, काबू में बात नहीं आओगी। वाह, वाह तो नहीं, वो एक और भाई साहब रह्या, उसकी खोज खबर सै के? उसका क्या हो गया इबे? ओ, सारा दिन और ताश धोरै, ताश पिट्टी जा है। तमने म्हारे रुपये तो दिखे लाख 1.5 लाख है। वो किसी दिन है ना, इन किल्यां नै हार के आओगा उड़ै, उड़ै न्यू किलकम किलका हो रहा, लठ बाजा है। ए, यो पत्ता क्यों गेर दिया, यो पत्ता क्यों गेर दिया? ये ताश न्यूए कोन खेलते, पीसां गेल्यां खेल है। तो फिर तू देख के आ गया? अरे इसा भाई सै, उसका गुद्दी पे मारे, खेंच के घर ने ल्याता उसने। अच्छा, वो उल्टा हाथ ठा देगा मेरे पे फेर रे। न्यू किस तरह ठा देगा वो हाथ? तसल्ली है किमे? घणी लंबी जबान हो रही है दोनों धणी बीरां के, किमे भी कर सके हैं वे। ठीक सै, म्हारे में कमी दिखे है तमने, कमी जिनमें सै ना उनकी नजरे ना आंती, नजर आणे कोना देते, लुको छुपो के करें कामां ने। खेत में तो अगला जांदा ए कोनी, मजदूरां ने भेजा है। बता। चलो। ओए बहू और वाए बेटा, वो अच्छे लागे तने, हम तो न्यू लागां कि मेरा असर की बात कह देवां तो ये भुंडे हैं। हाँ, वे दो मीठे बोल बोले हैं, हाँ। खुशी मारे हैं, आपे मीठे लागे उन। ये अपने बस की सै कोनी यार। हाँ। बेटी, मने बेरा सै सारा, कौन के कर रहा सै अर कौन नहीं। बेरा है ना माँ, तो अंधेरे में ना रहवे, दीवा चसा ले और न्यू देख कौन सही काम कर रहा है और कौन गलत कर रहा है। सही गलत का तो मने बेरा कोनी। इब खेत कानी तै आया था, कि धानां की तो राख हो रही है, उन्ना लाओगा के वो? मैं देखूं उस फोन आली ने, मैं करवाऊंगी बात उससे। ओ मेरा लाडू, के कर रहा है? छी, रोटी खा ली? थोड़ी सी खा ले। किस तै बात करण लाग रही है? हैं? मैं वो इसने तो लाडू लाडू बोलण लाग रही सै, टोपियां में ओड़ै मकोड़े लिकड़ै सै अर बड़ै सै, भांडे तो साफ होंदे भी कोनी। फिर माँ, इब कर दूँ ही जागे नै। और फोन पे कौन था यो? वो प्रदीप तो कोन था? प्रदीप तो अनिल अर की बैठक में ताश खेल रहा सै। वो कौन था? बोलिए। माँ, मेरे भतीजे के लिए बात करूँ थी, वो अंकित छोटा सा था ना मेरा। मन्नै बेरा कौन भतीजा है, और कई दिन तै नोट करण लाग रही मैं ये बात, अर रीना भी बताण लाग रही है। अक माँ, ले हर जी ते फोन नै लेके लिकड़ जे है। माँ, बता मन्नै। वो तो मैं जता दूँ, उड़ै रेंज कोनी रहंदी घरां। तू निरी काम आली ए है। अर तेरे तै फोन दिया किसने है? बता। माँ, देगा कौन? ससुरी का। तेरे बेटा नै दिया, और कौन देगा? बेटा ने फोन दिया है और म्हारे तै बेरा भी कोनी। आज ए पूछूंगी उसने, तेरे तै ल्या के किस तरह दे दिया ये फोन? माँ, फोन तो दे जा। द्यूं तन्नै फोन है, तू फोन का लायक सै? तन्नै रोटी भी न्यूए मिल जाए है, दया धर्म आ जाए, हमनै दे दे टुकड़ा, मर जोड़ी कर लेगी काम है। ना तन्नै रोटी भी कोन द्यूं, तेरी शिकल तो इसी सै, भिखारणिया बरगी। कोई ना माँ, आगे तै मैं किसे का फोन कोन ठाऊं, ना किसे तै बात करूं, बेशक ले जा इसने। बात सुन ले, तू मेरा छोरा का काबिल कोन थी। ये तो लोग ताने मारया करदे नै, जिब ल्याणी पड़गी उनकी बोलती बंद करने की खातर। इब इस घर में सिर्फ तेरी जगह नौकर की, और नौकर ए बन के रहेगी। और बात सुन ले, जै रीना कोई भी काम का लागी दिखगी, तो तेरी खार नहीं सै। कोई ना, मैं सारा कर दूंगी। मैंने कोई बाग ले, और डोबरे पड़े हैं मोरी का के, और वो मांगने, चल। क्या हो गया? किम्मे कोनी, ओए। किम्मे कोनी? अरे एक जोटा हो गया, तेरे गेर से उलझ रहे सै। अरे यो खून? कड़ा है, कुछ कोन लाग रहा। यो हाथ का लाग रहा है कितना? किम्मे कोनी, यो वो 2-3 दिन पहले मेरा मुंह आ रहा था और वो जख्म जख्म हो गए और बीड़ी पीऊं था, वा बीड़ी सेध है और उस तै आ गया यो खून। मुंह के खून कोनी है, और के कहे मेरा मुंह आ रहा था? तेरा कहने का मतलब कि एक फलुआ हो रहा था, वो फूट गया? हाँ, वो आड़ै मसलूडा में भी जख्म हाँ हो रहा है। प्रदीप रे, ए प्रदीप, ए! के करेगी तू? चुप हो जा। बालकां नै के, मैं जाऊं आड़ै सतीश डॉक्टर कै बे। सतीश का काम कोनी, हॉस्पिटल चला जा, चेक करवा आ। भाई, देख, खांसी आई है तो बाबू नै कई देर थी, पर खांसी का गेला खून आया। बाबू? भाई, किम्मे कोनी, वो प्रदीप है, मेरा है ना मुंह आ रहा था और जख्म हो रहे थे, वो फलुआ फूट गया। झूठ की भी कोई हद होया करे। तो बाबू, एक काम कर ले, चल हॉस्पिटल में चलांगे। जब मुंह फलुआ आ रहे तो दवाई पानी तो लेनी पड़ेगी, नहीं तो जख्म बहुत गहरा हो जाएगा। मैं आड़ै सतीश पै ले लूंगा बेटा। सतीश किसा बाबू? सतीश तो डांगरां की दवाई दे सके है। इसने ले जा भाई। चल, आ जा, हॉस्पिटल में चलांगे, क्या दिक्कत है फिर उड़ै जाना है? हे भगवान, क्या होगा ये तो? क्यों आया ये खून? या कोई छोटी मोटी बीमारी ना है, माणस नै गेले लेके जाया करे, पैंडा कोन्या छोड़े। बेटी, तन्नै बोलण का लक्षण ना है, तो जबान का लगाम तो दे ले। तो इसमें गलत के कह दिया माँ मन्नै? कैंसर आळा का तो यो हाल हो है, हैं? पाछली पछाड़ी में भगवान ठाए ले उननै। रीना, सोच समझ के। माँ, रुक जा एक बारी, डॉक्टर नै तो न्यू कही है अक मेरे बाबू नै थोड़ा आराम कर लेने दियो। हमें इसको सर के ऊपर चढ़ के ना डला के कहाँ कहीं करना है। बाबू, एक बात तो थी, जितने दिन सांस सै ना, उतने दिन कोई कोई ना मार सकता। और हरी बीमारी तो के बेरा किस में आ जा। हरी बीमारी ना है या, ठीक सै, जानलेवा बीमारी सै, जान लेके जाओगी। इसका इलाज भी है। इलाज? हाँ। माँ, तू किसे गेला माथा ना मारे, ठीक सै? बाबू का इलाज मैं आपे करवा लूंगा। विदेश में ले जाएगा भाई, आड़ै इलाज कोनी तो इसका। विदेश में ले जाने की जरूरत है? और? हिसार आळा बढ़िया डॉक्टर सै सूरजमल। नोट कितने लागेंगे, न्यू बेरा सै? और नोट भी लाग जाएंगे और माणस भी ना बचदा। यार, वो के गारंटी लेगा? गारंटी तो कोई भी ना ले। तो फिर गारंटी तो किसे की भी कोनी, थारी गारंटी ही है। ठीक। तो पीसा का भी खो। भाई तू। तो पीसे तो लाने पड़ेंगे यार, अच्छी घटिया बात करने लग रहा तू भी। तुम आड़ै राख के इनकी सेवा ए कर लियो ना, लाओगे के इलाज पे तुम खर्चा। तू मन्नै एक बात बता, तन्नै न्यू बेरा है, यो बचा कोनी, चाहे वो डांगर हो, चाहे पशु हो, चाहे वो माणस हो, अर फेर तक तो उस पर पीसे लगाणा मूर्खता सै कि नहीं? इब तन्ने बेरा है छावला, बाबू कोनी बचे। क्यां तै कोनी बचे? वो तो मालिक नै बेरा ताऊ जी, बचेगा कि नहीं बचेगा, लेकिन हम रुपये लगावांगे। अच्छा, तमने न्यू लागे है ना, यो ठीक हो जाएगा, तो करो तुम इसकी सेवा पाणी, दिवाओ इसने गोली पट्टी। थामी कित जाओगी बेटी, सारे मिलजुल के इसकी सेवा करांगे। अर क्यों नहीं होगा ठीक, होगा यो। हामी जावां शहर में, इस बीमारी धोरै कौन रहेगा? अरे इसके जिरासीम म्हारे भीतर चले गए तो, हैं? हवा में ना सारी बीमारियां के वे घूम्या करें हैं। इसके भीतर तो वा कैंसर लिकड़ के तो म्हारे भीतर बड़गी फेर रे। अरे वे तो मैं किमे देख्या भी कोनी हमने। हाँ, बालक चिलक किमे भी कोनी होया म्हारे, म्हारे धोरै को रह जाने। कोई बात कोनी, हम रवांगे इसके धोरै। थारा बोरी बिस्तर ठाओ अर घर तै लिकड़ो। न्यू बोरिया बिस्तरा ना उठे, आधा हिस्सा लेके जावांगे। जो म्हारा सै, हाँ। आधा लाई। 2.5 किल्ले। वाह वाह, आई बात कर दी तन्ने। बोरिया बिस्तरा ठाओ। काम तो तड़के उनने बेच के न्यू कह दोगे, बाबू के ऊपर लग गया, हामी तो हो गए कंगले, बालकां नै कूकर पालां भाई। कसूते माणस है भाई, इतने स्वार्थी नहीं देखणा माए। अरे आखिर में तेरा बाप सै, अरे तू तो कम तै कम इस तरह नी सोच है। अरे इस तरह नी मुसीबत में तन्ने तेरा एक तो शहर दिख गया अर तन्ने वो किल्ले दिख गए। इब तै पहला ना तो तन्ने शहर दिखा था अर ना वा जमीन दिखा थी। भाई, इब तै पहला या बीमारी भी कोनी दिखा थी। हाँ। या दिख गई इब। इसका एक ए अंत है, वो है मौत। अर के कह रहा, बाप तो तेरा भी सै। हाँ। तू देख ले नहीं ना, सारे देखोगे के? हम देखांगे बेटी, तू ना देखिए। बेबे, ताम जाओ शहर में, हम बचावांगे बाबू ने। म्हारा हक में भी कोई जमीन आंदी होगी, वा बेच देंगे। बेटी तू? हाँ तो बेच दो, चाहे जमीन ने बेचो, चाहे खुद ने बेचो, म्हारी जमीन कानी तो लखा भी ना लियो। रांड, देख ले, गरीब घर ते बेशक हो चाहे वो, फिर संस्कारी। अर एक इस बहू ने देख ले, न्यू कहो थी ठाडे घर की है, पढ़ी लिखी है, सारे में। एक तेरा जम्योड़ा पूत भी देख ले, इसा ए। बाबू, कोई दिक्कत कोन्या है, तेरा एक बेटा जीवै है, मैं करूँगा तेरी सेवा पाणी। सरवण जीवै है बाबू बे। हाँ, कोई दिक्कत कोन्या भाई, थमने शहर कोनी चाहिए, थमने विदेश में जाणा हो, जाओ। हाँ तो ठीक सै। अर यो जब मर मरा जा ना, जब भी फोन ना करियो म्हारे धोरै, कदे बेहुदे हो तम। बेटी, मतलब ही नहीं। खुद गर्ज औलाद है, या किसे की भी कोनी होई कदे भी। अपने अच्छा के बारे में सोचना और अपने फ्यूचर के बारे में सोचना खुद गर्जी कोनी होती। आई बात समझ में? ठीक सै बेटी। देख ली तेरी औलाद। स्याणा, अपने थे कोनी वे, अपने थे, अपणा धोरै है। अर बेटी चंपा, मन्ने माफ कर दिए, बहुत अत्याचार करे मन्ने। इसका धोला खालड़ा देख के, अर या मन्ने छाती कै लगा ली, बाहर भेज दी। अर तेरे गेल इसे इसे काम करे बेटी मन्ने। मैं कोनी समझ पाई तन्ने।